उदास रहिस हे। कहत रहिस कि अतेक मेहनत करत हूँ, फिर भी मोर सपना पूरा काबर नहीं होत हे। अब ओला उदास देख के मैं थोड़ी खुश रह सकत हूँ मैं। वाह, कुछु नहीं होय, सब ठीक होही। ओखरो सपना जल्दी पूरा होही। ते चिंता मत कर, ते बस भगवान ऊपर भरोसा रख। तिही उदास हो जाबे त ओला हिम्मत कहाँ से मिलही? वैसे भी अभी नवरात्रि चलत हे, बिना कुछु मांगे निश्छल भाव से सुमिरन कर भगवान ला, तहाँ सब ठीक होही। हव माँ। अउ भगवान ला ये बोल, तोर चौखट में आना मोर काम हे, बिगड़ी बनाना तोर काम हे। बस ओतना बोल के छोड़ दे भगवान ऊपर सब ला। अउ उदास झन हो, अतेक नवरात्रि चलत हे, तेमे हमर घर के लक्ष्मी ही उदास रही, त बने लागही का? चल मुस्कुरा,